राम राम हे, जय जोहार हे, जय जय छत्तीसगढ़ हे। आप सबो झन के स्वागत हे, स्वागत हे, स्वागत हे आपके अपन कार्यक्रम हमर बोली भाखा के रंग फोक झमाझम में। अउ ये दारी फोक झमाझम में आए हे छत्तीसगढ़ के एक अइसे आवाज, एक बढ़िया आवाज, जेला कहे जाथे सावित्री कहार। आवा मिलथन सावित्री कहार जी से। सावित्री कहार जी, आपके गाड़ा गाड़ा स्वागत हे। धन्यवाद भाई। झौहा झौहा स्वागत हे। अब्बड़ अब्बड़ धन्यवाद। अड़बड़ अड़बड़ स्वागत हे आपके। अड़बड़ ही अड़बड़ धन्यवाद। का बात हे, आपके स्वागत करत हौं मैं सुनील तिवारी, आपके अपन कार्यक्रम हमर बोली भाखा के रंग फोक झमाझम में। कैसे हो जी आप? बहुत अच्छा हूँ भाई मैं। बहुत अच्छा हो। ऐसे लोक कलाकार मन ला देख के ये फोक झमाझम ईटीवी हम सबो झन बहुत अच्छा हो जथन। महू बहुत अच्छा हूँ आप मन ला सब देख के और आप मन से मिल के। का बात हे, का बात हे। सावित्री कहार जी, हाँ। के साल हो गए आप ला ऐसे लोक कला ला प्रस्तुत करत? कतेक साल पहली गाना शुरू करे रहे हो आप? मोला भाई कम से कम 25-30 साल हो गिस होही। अब सन मन ला तो मैं नहीं जानों। 25-30 साल ले, 25-30 साल हो गए। 25-30 साल ले आप जी। ये लोक कला के प्रस्तुति गायकी आप मन करत हो। आज ये कार्यक्रम के शुरुआत कौन से गाना से करने वाला हो आप? मैं हा आज ये कार्यक्रम की शुरुआत सुआ गीत से करना चाहत हूँ। का बात है, सुआ से शुरुआत जो हमर परंपरा है, पारंपरिक हमर छत्तीसगढ़ी लोक पारंपरिक सुआ। हाँ। त हो जाए, फिर आगे बात करबो। ठीक। तरी हरी नहना मोर नहना रे नाना वो मन भागे। ए तरी हरी नहना मोर नहना रे नाना वो मन भागे। अउ ये दे मन भागे वो दीदी सुआ नाचे अंगना मा मन भागे। का बात? ये दे मन भागे वो दीदी सुआ नाचे अंगना मा मन भागे। अउ तरी हरी नहाना रे नाना, नाना, नाना मोर सुवना, तरी हरी नहाना रे नाना हो, तरी हरी नहाना रे नाना मोर सुवना, तरी हरी नहाना रे नाना हो। आहा, का बात है। सतयुग मा सतपति शिव शंकर वो दीदी मन भागे। हाँ, सतयुग मा सतपति शिव शंकर वो दीदी मन भागे। अउ ये दे मन भागे वो दीदी सुआ नाचे अंगना मा मन भागे। हाय मन भागे वो दीदी सुआ नाचे अंगना मा मन भागे। अउ तरी हरी नहाना रे नाना, नाना, नाना मोर सुवना, तरी हरी नहाना रे नाना हो, तरी हरी नहाना रे नाना मोर सुवना, तरी हरी नहाना रे नाना हो। उठो उठो बहिनी मोर अंगना बटोरो, अंगना बटोरो, चारी संगी आहे लीन हार वो बहिनी, चारी संगी आहे लीन हार वो बहिनी। करसा सिंगारत बहिनी रिग बिग सिग बिग, रिग बिग सिग बिग। बेटी सिंगारत बहिनी झिलमिल झिलमिल, बेटी सिंगारत बहिनी झिलमिल झिलमिल। करसा सिंगारत बहिनी तीन दिन लगथे वो, तीन दिन लगथे। बेटी सिंगारत बहिनी महीना दिन लगथे, बेटी सिंगारत बहिनी महीना दिन लगथे। वाह, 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 सावित्री जी, का बात है। अगला कते गीत गाने वाला हो सावित्री जी? मैं हा अगला कर्मा गाहूँ। कर्मा। जी। आपके कर्मा ला सुनबो, लेकिन बेरा कहत हे एक नानुक अकन ब्रेक लेना है। ब्रेक से आबो, फिर आपके कर्मा सुनबो। तो बैठे रहो, अटके रहो, अपन जगह मा अइसने चटके रहो। हमन आथन ब्रेक के बाद। यहो!